कुम डियर स्टूडेंट अज अस टॉपिक साइंस में एयर एयर शब एयर बो कुछ भी कान् को जस्ट एयर एक मिक्सचर आ ग्रुप ऑफ गैसेस गेस मतलब मुख्तलफ गैसेस पा मिली एयर कराइंद तेकर ईयर चाहिए ग्रुप है मिक्सचर ऑफ ऑल गेसेस आने एयर के अंदर मेनी गेसिस इला गेस मिक्स

उहो ज़मीन जे ॿाहिरां दाइरो केतिरा किलोमीटर्स मथे आहे कहिड़े पासे खां हेॾे हलिया वञो हिन पासे ॾे हलिया अचो हिन पासे ॾे हलिया अचो काथे बि हलिया वञो ज़मीन जे हर हिक हिसे खां हिकिड़े मुफ़ासिले डिस्टेंस हलियो वेंदो तस्वीर ट्रेडी ठही वई आहे मुफ़ासिलो हिकु जेतिरो हूंदो मुफ़ासिलो घणा किलोमीटर आहे ज़मीन खां मथां छॾे ताईं सौ असी किलोमीटर्स चारि सौ असी किलोमीटर किलो जे दाइरे ते एयर मौजूदु हूंदी आहे ग्रुप ऑफ प्रेशर अप एंड डाउन हूंदो आहे यानी प्रेशर घटि थी सघे थो बाक़ी हवा मौजूदु हूंदी 480 चारि सौ असी किलोमीटर जे ऊचाईअ ताईं ज़मीन जे ॿाहिरां चौधारी हवा मौजूदु हूंदी आहे जंहिंखे चइबो आहे लेयर ऑफ गैसिस जंहिंखे छा चइबो लेयर ऑफ गेसेस आहे जेको ज़मीन जे मथां छॾे खां चारि सौ असी किलोमीटर जे फ़ासिले उहा जेका हवा आहे असांजी उहा ठहियलु कीअं आहे उनजी कंपोज़िशन कीअं आहे असां वटि आमतौर ते हवा मां चयुमि तव्हां त ग्रुप ऑफ गैसेस आहे उन में इलाही गैसेस थी सघनि थियूं उन्हनि मां जेके मेजर गैसेस आहिनि मेजर मतिलबु अहम तमामु जेके गैसियूं आहिनि उहे मेजर गैसिस चारि आहिनि घणियूं कुल चार मेजर गैसेस आहिनि हाणे उहे चारि मेजर गैसिस कहिड़ियूं आहिनि नंबर पहिरें ते थी अचे ऑक्सीजन नंबर पहिरियों आहे ऑक्सीजन गैस ऑक्सीजन गैस जेका हूंदी आहे उहा माहौल में असांजे में एकवीह परसेंट थींदी आहे उन खां बाद में आहे कार्बन डाइओक्साइड कार्बन डाइक्साइड असांजे माहौल में हूंदी आहे चीके ज़ीरो पॉइंट ज़ीरो चारि परसेंटेज कंहिं बुक में झीरो पॉइंट ज़ीरो टे थी अचे कंहिं में झीरो पॉइंट ज़ीरो चारि ईंदी आहे उन खां बाद में असां वटि ॿी जेका गैस आहे नंबर ते उहा आहे नाइट्रोजन गैस नाइट्रोजन गैस जो अमाउंट असांजे माहौल में एटमॉस्फियर में सेवेंटी एट परसेंटेज थींदो आहे ऐं जेका चौथी गैस आहे उहा आहे आर्गान गैस हाणे आर्गान गैस जेका आहे असांजे माहौल में उहा आहे ज़ीरो पॉइंट नाइन थ्री फोर परसेंट मतिलबु हिन जो अमाउंट बिल्कुलु घटि आहे ऐं उन बाद में असांजे माहौल में जेका घणे में घणी गैस आहे हिन वक़्तु हिते उहा नाइट्रोजन गैस ॿिए नंबर ते आहे उहो आहे ऑक्सीजन गैस हिननि गैसिस खां अलावा बि असां वटि ॿियूं गैसियूं मौजूदु छो त माहौल में इलाही गैसियूं आहिनि ही मेजर हुयूं तव्हां वटि गैसिस वन टू थ्री एन फोर इन खां अलावा जेके बक़ाया ॿियूं गैसियूं आहिनि मीथेन गैस हाणे मीथेन त बरंदी आहे स्वी गैस खे चवंदा पर हिन अमाउंट बिल्कुलु घटि अचण जे करे में घटि थींदो अमाउंट ज़ीरो पॉइंट ज़ीरो ज़ीरो टू परसेंटेज अमाउंट ए उन बाद में नआन गैस या आम तौर त ट्यूबलाइट बल्बन में इस्तेमाल इस्तेमाली टॉर्चेज में इस्तेमाल इस्तेमाली नीआन गैस इन जो अमाउंट बिल्कुल घट है असान माहौल में जीरो पॉइंट जीरो जीरो एट परसेंटेज वन एट परसेंटेज उन असान माहौल में जहाँ हीलियम गैस है जो कुदरती तौर सिजद सरफेस से थी आ हीम ये सब गेसिजन हीलियम गैस जो अमाउंट असा माहौल में ज़ीरो पॉइंट ट्रिपुल ज़ीरो फाइव टू हेतिरा परसेंटेज हीलियम गैस थींदी आहे उन खां बाद में क्रिप्टान क्रिप्टान जेका गैस आहे उहा असांजे माहौल में घणा थींदी आहे ज़ीरो पॉइंट ट्रिपल ज़ीरो वन फोर परसेंटेज इन खां अलावा ॿी कहिड़ी आहे हाइड्रोजन गैस जंहिंजे करे तव्हांखे आसमान ब्लू रंग जो नज़र ईंदो आहे ऐं हाइड्रोजन परसेंटेज थी बीहे 0.4 पॉइंट फोर टाइम ज़ीरो फाइव परसेंटेज बिल्कुलु घटि आहे जंहिंजे करे असां वटि तपश घटणु त हीअ तमामु घणी गरमु गेस आहे हाणे हुन खां बाद में आहे زینان गैस वी कॉल इट ज़ीनान ज़ीन गैस इहो गैस जो हिकिड़ो क़िस्म आहे जेका असांजे माहौल में ज़ीरो पॉइंट ज़ीरो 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 एट सेवन परसेंटेज हीअ कुझु ॿियूं गेसेस आहिनि जेके जे असांजे माहौल में आ, मेजर गेसेस खां अलावा मौजूदु हूंदियूं आहिनि ऐं उन जी परसेंटेज तव्हांखे यादि रखणी आहे हीअ सभु गेसेस पाण मिली करे टोटल जेका परसेंटेज असांजो जे हंड्रेड पर्सेंट माहौल में एयर जो अमाउंट ठाहिनि थियूं जंहिंखे असां एटमॉस्फेयर चवंदा आहियूं हिन लाइन जे अंदरि जेका शइ अचे थी इन जो मतिलबु छा आहे एटमॉस्फेयर एटमॉस्फेयर छा खे चइबो आहे द बाउंड्री अंडर विच द एयर लाइज़ याने अहिड़ी बाउंड्री जंहिंजे अंदरि हवा जो प्रेशर मौजूदु हुजे जंहिंमें असां रही सघूं ऐं माहौल में असांजी ज़रूरत वारियूं सभु गैसियूं मौजूदु हुजनि उनखे असां चवंदासीं इहो एटमॉस्फियर आहे थैंक्यू